साफ बोल। ए बाबू। ए मरे दाऊ। बड़े दाऊ भैया, जिन लड़फड़ा जाता है ना यार। अरे संभाल के बोलना चाहिए ना। लइका मन आगे तइसे लागथे दाई, चल जावा वो। हे दाई। ये ले बेटा पानी। कतका बेरन के इंतजार करत हों दाई। दाई, कइसे गा? भीतरी म खुसरे रहे हवा, चिल्लातेस नहीं का? कतका चिल्लात हों, वो सब सामान ल ना, हाँ। लेड़गू रखे। आ हे गा? हाँ, आ हे। आई, लेड़गू आहस बेटा? आ। ये ले सामान। आई? कस रे, ये लेड़गू? पाँव पाला के नहीं परस रे? कते मेर ल परूं? दिखत हे बने, देख तो। त काला परूं ता? काला परूं? गोड़ ला परबे रे बइहा, पाँव ला रे। टंग। काला रे? लुगरा ला टंग। हत रे बइहा। ले। ये दे, दिखत खुशी रहा बेटा, गाँव गौंटिया हो मोर ददा। ये डोकरा वाला झन देखते हो कथों ददा। ये डोकरा ल देखे हो त दांत ला खिसोर देथे। बड़े दाऊ गो, बड़े दाऊ गो, पाँव परत गो। बड़े दाऊ। लेड़गू रे। मोर मिट्टू चपका गे गो। ये दादा, मोर मिट्टू ल चपक देस गो। कोन जनी दादा? ये दे, एक बार चपट के कर पेट ह। काबर धरे रे तारे? मोर संगवारी धर रे, टुचू टुचू करथे। एकर चोंच ला कोन पूछू? ए ना, सब लइका ला चापते के चोंच ला। वाले करे। ए रे। कइसे? अइसने पाँव परथे? कइसे फरियाद रहे के गो? ए बोले अइसे ना करे हो। ए हवा तो अइसे करे ता। ते फरियाद हे, हाँ। मैं पोंडा देख के घुसर गेंव गो। अरे। पाँव परत हों। खुशी रहा बेटा, खुशी रहा। आगे बजा ले रे। हाँ। खा ले। हाँ, चल ठीक है। अब मोर माँ लागे होही दादा। हंसिया नहीं दिखत दई, साग भाजी सुधारतेंव त। पताल ला सुधार कर चटनी भूंजहूं। पहले अपना माल को सुधारते हैं अपन। कहाँ रहे रे मोरे पौआ, पी के बलहू दउआ। ये अब माल। आई। हाँ, एला कथे डिस्पोजल, अब एला कथे डिस्पोजरी। ए डोकरी के, डोकरा के। अब ये कहाँ हे? यहू ला नित्यारा साले डोकरा उड़ने लगे। ए डोकरे! का ए? एमे के आधा मोर पर्सनल माल कहाँ हे? काय माल हे ओ? आय? काय माल हे? ए पी दे। ये कइसे बइहा गे, काला पीहूं बइहाय? मोर लइका फूल लारी से। अई मंद ला कहिथस वो? हाँ। तो लॉस शरम लागथे, मैं कहूँ मंद पिए हाँ। हाँ, ये हे, हाँ, ये हे। तैं पर के भड़कौनी माता, बोला। तुमन जानत हस तभो ले उंखर चाल ला। तना वो, एला लइक ते लइक साधा। हाँ। ता ये बस सब सामान ये बनाओ, ये बना। आई। आई। ये बर्रा। हाँ, काय दाई? अउ साग भाजी बेटा, एमन काय? देख दाई, मैं उहाँ गेंव ना बाजार, हाँ। त मोर बाजार के जात ले ना, सब सामान वाले मन अपन सामान ला बांट डर रहय। ए झोला काबर खाली जाय कि इही मन ला धर के लाने। हाँ, भई गे, लइका ह पूरा बिगड़ गे वो। पूरा नहीं, पूरा बिगड़ गे। मैं का कहिथंव सुनथस? बता। ओकर टोंटा म गेरुआ ल बांध, त खुदे सुधर जाही, अपन ऊपर आही। बने के, बने के, मैं लावत हंव डोरी। ए, ए! आयो। कहाँ जाबे? डोरी लाहूं। काबर? ओकर टोंटा म कसहूं। तोरे टोंटा म कस ले न हत्यारा। आयो। ओइसने कहाथे। आओ। कोनो मेर बहू देखो, लड़की हो, अउ बर बिहाव कर ओखर कहा। गरुवा गाय कस खोजे लगथे वो। काबर खोजबे हो? आय? जा रायपुर गोकुल नगर में हमर माँ मन देख के राखे हे। अइसे का? हाँ। हाँ, तो रहिबे। दादा, नहीं ये ठिकाना। इहाँ वो टूरा के बात करत बिहाव के दादा, अउ उहाँ मांग भर के आहे तेखर का होही? हम देखबो रे भैया। सुनत हस वो? हाँ। लइका ला एक शब्द पूछ ले। हाँ, त पूछ ना तो। ए बलराम। हाँ, काय बाबू? तोर दाई सन ला। हाँ। अच्छा सोचना सोचे बेटा। का सोचे हो गो? मान जाबे तो। तुंहर बात ला नहीं मानहूं, काखर बात ला मानहूं गो? देख ले, हाँ। तोर ददा देखत हस, देखते देखत, देखते देखत खोसकत हे, खोसकत हे। हाँ बाबू, उम्र हिसाब से होथे ना सब। है नहीं? देख, अतिक जड़ बाढ़ गे बेटा, कि आसो तोर बर बिहाव कर देते के बेटा। मोर बिहाव? हाँ। तय, अब ते मोर बरात जाबे ने। सब झन जाओ, घुमा फिरा के बाबू ल उहेच लेगना हे। ए बाबू, ओए। शुभ काम में देरी मत कर, मड़वा ल गड़िया, हाँ। अउ तें हा जिन चुपर। लाठी सन। नहीं। ए, कैसे? ओइसन बात नहीं बेटा, कोनो गांव में जाए लगही, कोनो मेर खोजे लगही बेटा। खोजे लगही हो? भागा। चल ना, मैं खुदे खोज के रखे। चल, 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 जल्दी चल। चल, चल, चल। ए, सुनत हस वो? काय? मैं हा चट मंगनी पट बिहाव वाले बहू खोजत हंव। हाँ। ए घर ला जब तक लीप पोत के रख। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। चल बेटा। ले चल, चल पारो। अरे मोर इंतजार करत होबे पगली। अरे मैं तोर घर में जल्दी आत हंव। अउ गोरी तोरे सुरता, रानी तोरे सुरता, दिन रात सताए वो। गोरी तोरे सुरता, दिन रात सताए वो। अयोध्या, मोला बइहा बनाए वो, गोरी का दीवाना बनाए। मोला बइहा बनाए वो, गोरी का दीवाना बनाए ना। गोरी तोरे सुरता, रानी तोरे सुरता, दिन रात सताए वो। गोरी तोरे सुरता, दिन रात सताए वो। ए बाबू, ओए! गली एकदम भुलवल भुलवल हे, भुलाबे बस मत। बेटा, मैं सियान हंव, कइहाँ भुलाहूं रे? हाँ, वइसे नहीं बतात हंव वो। ले, चल, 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 चल। अब मोला बइहा बनाए वो, गोरी का दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी का दीवाना बनाए ना। ए बाबू। ए बलराम। ले, मैं बताय रहेंव तिहाँ। ए बाबू। कति गंवा गेस रे? ए बल्लू, कतरा गंवा गेस? कहाँ, कहाँ जात हस? इतिया। बाबू का? ई घर वाले पता कर। ई घर वाला? हाँ। ए दादा। चिरई ह ना गजब अपन खोंधरा ल दिखाथे अपन लइका बर। ए दादा ठाड़ पोंडा। ए! अरे हमला एकर घर से कोई मतलब नहीं है। हाँ। हमला लड़की से मतलब। त चिल्लावा। तुरंत चिल्ला। ए, घर में नहीं हो का जी? अरे बछरू ढिला के आन दिन ले जाबे तोर मरवाही ला। बाबू! काय? मोला आज ले नहीं बताए। काला ले? हमर रउतन तेला। का हे? एक दिन ना बछरू धर के गाय करा लेगत रहे वइसे। हाँ। त वही देख परिस होही। हाँ, बोल बता, हमन साहू अन सगा आहन कि बता। ए, हमन सगा आहन जी सगा। सगा हो जी? हाँ। ले दरवाजा ल खोलत हंव, घुच के रहिबे। घुच के चल। घुच देबे ना? हाँ, हाँ। जो वो लंबा हे रे। हाँ, जोहार, ले, जोहार, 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 जोहार। जोहार। बाप रे ससुर। यह कहीं ना कुछ कब खन कसूर निकालत हे। त ते अइसे अइसे कर सकथस त। अरे वो संस्कार हे। त ओला का कथे, बाबू कथे? चलती सुआ। नहीं कहंव मैं। मैं तोर छोड़ कोई दूसर ला बाबू कहत नहीं। अउ कोला कथे बे रे? ठीक हे का, वहू कहि देबे। ले घर डहरा बइठ। हाँ, बइठ, बइठ जाई, बइठ। अतका देख, आदर सम्मान बाबू, अइसने होना चाहिए। बइठ। काबर पिया होबे ते अइसे? काबर पिए तो? नहीं पिए हे। बने बैठ ना गो। हाँ, बता रे सारे खुरसू। अब भाग तो बेटा। अब भाग ना। हैं? अरे सीधा बैठ ना जी, अइसे नहीं बैठे। हैं? उमन देख कइसे बैठे। बोला। उमन। बोले खुद बैठे लिया। अरे सीधा बैठ भैया, लटपट ले हमें ला। ऐ, इधर तो कैसे खुसर के रे? ए, सगा। हाँ सगा, कैसे आना होइस? हाँ, हमला आना होइस अइसे। हमन आज छोकरी खोजत हन, छोकरी। मैं केहों तेन पक्का हे, पी का हे। हाँ? एक ठन बोकरी खोजबे त नी पास, गांव भर नी पास, कोड़ी में जा। पूरा साहू बस्ती हे। साहू बस्ती? हाँ, बताओ रे, मैं कहीं बता, अरे वइसन बात नो हे जी। त का बात हे? हमन हा बहू खोजत हन, बहू। अइसने नहीं बतात जी। हाँ, कइसने वाले खोजत हस? हैं? कइसने वाले बहू खोजत हस? कइसने, कइसने रथे दादा? आय, त कइसना, कइसना हवय रे भाई? अरे शादी के लिए एक धुन बनाए वाले कथों जी, बैठे वाले गा। होगे। दबा बल्लू। काला गो? आय? फिक्स होगे गो? काला फिक्स हे। बैठे वाले हे। ए बाबू। बोला, का करबो रे? ए बैठे वाले कइसने रथे, मैं आज ले नहीं जानों गा। ये। कैसे? ये गोला धर के लेगा बे। ए, बाबू, कौआ कान ला काट के लेगे कही, कौआ के पाछू जाबे धुन कान ला टमार के देखबे। हम पहली लड़की ल देख लेला। कैसे? त गा कैसे हे, कैसे? ए सगा। हाँ सगा। अब आहे तैसे एक नजर देख लेथन लड़की ला। अइसे कर, मोरो घर नोनी एक झन हवे, ले बुलात हूँ। हाँ। ए नोनी पारो, कहाँ हस नोनी? सुन नोनी। काय बाबू? ओ पार सगा हे। सगा हे? अउ सोचत हों नोनी, तोरो शादी ल एक साल कर देते हैं कहिके। त ले ना त बाबू, कहूँ। मन आही तब बताबे मोला, जा पानी दे दे सगा मन ला। हाँ। ए ले सगा पानी खावा। बाबू। का हो गे नोनी? ये तो डोकरा हे। ये ओखर बाप, एक झन ओ पार हे। एक झन अउ हे बाबू? हाँ। ए ले जी पानी पावा। अरे पारो, तैं अइसन टाइम में आत हस? तैं हरा? त कतना समय के तोर इंतजार करत हों इहाँ। महूँ ह ना तोर इंतजार करत रहे हूँ। अइसे? हाँ। अउ नहीं बस मत बोलबे, ठीक? हाँ। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। का बताओं रे लइका, का बताओं रे? हैं? देखे आजकल के दिन ला, या कहीं ना कुछु दादा, अउ चालू, काय चालू? आता कुतु कुतु, आता कुतु कुतु। ए बाबू, मैं बढ़िया पूछत रहे हों, तोर का नाम हे, कहाँ तक पढ़े हस, अइसे कहिके। देखे को अइसने पूछत रहे। या। मोला लड़की पसंद आ गे। से बोल रहा था। ते तुरंत जा, शादी फिक्स कर दे। ए, सगा। हाँ, सगा। लड़की हा पसंद आ गे, मोरो पसंद आ गे, लइका पसंद आ गे। तो अइसे कर। हाँ। पैसा धरा दे, अगले साल शादी कर दूँ मस्त। फिर कदे फंसा हो के बता। ए बल्लू। काय गो? का कथे? का कथे? 100 साल पैसा धरा दे। हाँ। आन साल शादी कर लेबे। बाबू, ओखर कुछु काम होही त पूछ ले, जान ले, कहूँ काम जादा होही, इमरजेंसी होही, अगले साल घला कर लेबो। ए सगा। हाँ सगा। त हमन ना इही साल शादी ला करबो, मतलब चट मंगनी पट बिहाव के सोचे हवन। तो ये साल तो शायद हो पाही गा। काबर? का हे लटपट 10-12 हजार कमा रहे हो नाचा में। हाँ। त उहू पैसा ह मोदी सन मिला के आवास वाले। हाँ, हाँ। तो इतना सुघर बना है। त मतलब पैसा नहीं है, शादी नहीं करे। एक पैसा नहीं। कहाँ जाबो? ये देख, घर में जाबो। नहीं जाओं मैं। बोले पोटलगहा दिखत हे ना। अरे, ये घर में का हो गए हे? अरे, फूटे कौड़ी नहीं है यहाँ। हमला पैसा कौड़ी से कोई मतलब नहीं है। हाँ। तें ठीक से नहीं करत, मैं जात लमसेना घुस। ए! अरे लमसेना का औलाद। कुछ नहीं है बेटा। कैसे को? एको रुपया नहीं है। हे, हमला लड़की पसंद है, मतलब हम अपन जमीन बेच के पैसा देबो। वाह रे जमीन बेचैया। शादी करना है ना? कहाँ के जमीन ला बेचबे रे? अरे वो खर्रा पूरा 10 एकड़ ला, पूरा। 10 एकड़ ला? पूरा बेच दूं। तोर दादा घर के बेच? हाँ, मोर दादा घर के बेचूं। वो तोर बाप के? मोर बाप के। तोर बाप कोन हे? ते हा। हर राव हे दादा, एक झन लइका का कथे नहीं उसने? जतका सामान लगही, पूरा ट्रैक्टर में भर के लानबो, बता दे। ट्रैक्टर में नहीं आही, 10 चक्का लगा देबो। मैं तो पसीना के गुजर कट रहे, यही चाट गए। ए सगा। हाँ सगा। ऐसे बात हे, अब तोर मजबूरी हवे, त ओ मजबूरी ल हल करबो त। हल करबे त सबो ल पूर्ति करबे त बनही। अबे चले हो, बोहानी कर। त करबो। घर हमर हो जही। हैं? घर हमर हो जही। हाँ। ओकर बाद चावल दावल, लकड़ी, टेंट हाउस, वाह। अउ जतका तेन दहेज के सामान लगही, वाह। सबो ला के जल्दी कन रख दे। हाँ। अउ रंधइया भेज देबे दू चार झन। वही दे। एकर काम घलो कइसना आदमी नहीं होई लगथे मोला। त ऐसे कर, चल ओतका ल करबो। है नहीं? यहाँ से कहि दे कि मतलब चूल्हा तक धर के लाबो। अब का करबे? चूल्हा नहीं लगे, चूल्हा बन जाए। त आज कौन से दिन है? आज उसनिंदर है, का दिन है? हाँ, सफर तो हो गया। शनिचर है का? आय? शुक्रवार है, धुन शनिवार है। शुक्रवार होई का? अच्छा, पता नहीं। कल आज कोई शुक्रवार है। नहीं, चल आज शनिचर में, आया मन तो बृहस्पति है ना? त हमन ना होत बिहनिया काली जुआर। हमन बरात हर क्या बोल भाई? ले बन जाए, हाँ। है नहीं, बनी नहीं? हाँ, हाँ। हाँ, चल जोहार, जोहार। ले जोहार। हाँ। ए, जा। हो गे। अरे, बिहाव फिक्स होना पड़ही, मैं आए हूँ ना। हाँ, ये घर जोड़े रहो, हाँ, हाँ। चल जल्दी, दाई ल बताबो, दाई खुश हो जाही। जल्दी मिल गे रे, तोला भूख नहीं लगही। ए दाई! ओती, ओती, ओती। जा पानी लान ना। ए दाई! अरे वो! बाबू को। दाई कावत ले ना, दोनों झन चुलमाटी करके आ जाथे। अरे, अरे बेटी जात से बनथे रे, टूरी जात से। हमर से नहीं बने। नहीं बने बेटा, ऊपर ऊपर नहीं गयो। ओकर ले चल, मड़वा काट के आ जाथे। वाह। अरे कतेक लंग लंग हाथ हरा लगे। आगे तइसे लागथे दाई, मोर लइका हवो, बहू देख के दाई। ए ले बेटा पानी। दाई। हाँ, का बेटा? पाँव परत हों दाई। खुशी रहा रे मोर लालू। एकदम अच्छा बहू दाई। कैसे बेटा? एकदम छक छक ले दूध के धोए बरोबर। बने पंडरी हे रे। एकदम, वो एकदम गोरी नारी। का हे बहिनी? बहू पंडरी रही त मोर नाती नतनीन मन तक पंडरी पंडरी रही के था। ए दाई, बेटा। कहूँ तोर बहू ए घर में कदम रख दिस। हाँ। तोला एक लोटा पानी भरे नहीं लगे। हाँ, ए दे पोंडा सो तर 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 बोहाई घर। ए टेंड़गा काबर टेंड़गा टेंड़गा गोठियाथे हो, सोच बाय तय खड़े रहा। कहाँ बेटा? सुनथस दाई? हाँ बेटा। जैसे तोर बहू ले घर में सात भांवर परा के लाबो दाई। हाँ। तोला चूल्हा में आगी बारे नहीं लगे। चूल्हा भरा बिगर लकड़ी के भर, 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 भर। ए अटेलहा, तै सोच बाय रहा कहि दे हम। यहाँ चूल्हा लकड़ी बर जाही करत हे। गैस ला नहीं भरवा। तोला पसंद हे नहीं बेटा? मोला पसंद हे दाई। तोला पसंद हे दादा, मोला पसंद हे। चल। ए वो। काय वो? सुन, फागुन बर जोंगे धुन बैसाख धुन। अरे कहाँ फागुन अउ बैसाख के देखते हो? तब? अरे काली जोर होत बिहनिया बरात जाना हे। हाँ। मैं बता के रे नहीं। तत्काल वो। चट मंगनी पट बिहाव वाले खोज के लाओ कहिके। सुनत हस बलराम? काय दाई? जा बेटा बाजार दे, अपन बर कपड़ा लत्ता ले लेबे। हाँ। अउ तोर दीदी फूफा ल उही डहर फोन लगा देबे। हाँ, ले मैं जात हूँ। हाँ। अपन हिसाब से बाजा गाजा लगा लूँ। काबर ग? मोर तो नहीं चले। आओगे? लइका के बिहाव ला तत्काल हो गे हे कहाथे। त नेवता देबे कोनो मेर, लकर धकर में। जा तैं ह दे, मोर नहीं चले भाई। जा तैं ह दे। हाँ, त मैं गली गली किंजर के नेवता नहीं देवंव अब, जा। चल ना नेवता दे ला। नेवता दे चल। ये दे बहिनी, कारड नहीं छपवा हे, तेखर सेती घर म आए लगत हे दई। तत्काल हो गे शादी ह त। नेवता हे सबो झन ला, नेवता हे वो बहिनी हो। मोर बेटा के बिहाव माड़ गे हे। नेवता हे वो बहिनी, नेवता हे वो दाई, नेवता हे वो। ये दे, ये दे वो मौसी आए हे। आए? मौसी। पाँव परत हँव। सब बने बने मौसी? हाँ। मौसा था का? सब आए। हाँ, कते रंग त ये बिहाव म अपन आबे दई हो। आय? सबो झन ला नेवता हे वो बहिनी हो। अब कारड नहीं छपवा हे दई, तेखर सेती घर म आए लगत हे। त नेवता ल मान लू बहिनी हो, ये दे। सब ले लेवत हो, तुम सीताराम। सीताराम बहिनी। सब बने बने। मितानी ना हे। आय? मितानी ना हे। आओ, मितान हो। मितान था का हे? आई। आय कथे हो? हाँ, मितानिन वहाँ डहर हे, वो समधी ने कहा, महू भाई के आँखी चंगवा गे रहिस। ले, अइसे? ले सीताराम मितान। सीताराम। समधी ने वो हमर। आय? वो समधी ने, मितानिन, अइया। मितानिन के समधी, हमर समधी ने दे। कइसे आ? कइसे? त? अउ मितान ला कब भेजू का, तोला मितान के बोले? मितान ला जल्दी भेजबे अउ। ओड़ी जाबो। हाँ, उही मत मुँह जुठा रहे हो, हतियारा हो तुमन। हाँ, तू लगा। ये दे सबो झन ला नेवता हे, बेटा के बिहाव माड़ गे हे। हाँ, तोर भैया कतका बेर के बइठे हे वो। कते रहल वो? मोर ल तक नहीं ढकवा, बता नहीं सकत। पाँव परत हँव। बड़की मन ला जल्दी भेजिहव, काम बुता करे लगही। अउ तुही मन पागल बांधिहव, समधी भेंट के बेरे पी पाप कोनो में लुढ़क जाही, कोई ठिकाना नहीं हे। सबो झन ला नेवता हे, बरात जाहू अपन। ए डीजे वाले, बिहिनिया ले गाड़ी में फिट करबे तोर डीजे, अउ वो मोरेच भर भर रही पर्सनल। अउ उखर मन बर बाजा लगाहूं, कुदुम दफ, डीजे भर म नाच। ते डीजे में नाचबे? हाँ। अरे पगली, भिया में नाचबे? आई डीजे ऊपर नाचबे? डीजे के ऊपर म चढ़ के नाच। ए, हो गया? ए वो। काय हो? आधे मन तो बाजा बजइया एक आधा ही। आई हो वो। वो देखो। बेना रे वो, बेना रे। अच्छा, जय माँ बमलेश्वरी छत्तीसगढ़ी नाच पार्टी लोक कला मंच। हाँ। बेर्रा नवागांव। बेर्रा नवागांव रे। अउ कर्रा नाला सुतिया पाट डहर भेंडरा नवागांव सुने हन दई। हाँ वो। अच्छा, ए बाजा वाले का जी? हाँ जी। तो है। कइसे हो? वो तो कुकरी कटइया हे। कइसे कुकरी कटइया? अइसे करत हे तो। ओ गुदुम वाले, वो गुदुम बाजा वाले। ठोक ठोक के देखत हे। कोंगा थे, कोंगा थे। अच्छा, ए बाजा वाले हो? कइसे जी? ए, तुम्हार बाजा खाली हे? हाँ जी, खाली तो हे। डोकरी? हाँ, काय? बाजा हे के हे? हाँ। खाली हे। खड़ी नहीं छवा हे। ई कइसे दई? त खड़ी नहीं छवा हे जी। अरे, ऐसे बात नहीं है जी। हाँ। मतलब अभी बुकिंग नहीं है बोला था। ये बोल ना। ता, ए बाजा वाले हो। कइसे जी? चलो तुम्हार बाजा पहली ताल दिखा ले लो। ताल, ये तबला के ताल। ये पैड ला सुन ले। ये बता बाजा वाले हो, त वइसने का खेला बजाहू? अरे सबेरे के साथ कुछ रहो ना। अरे ताल बोले त ताल ला सुनाहूं जी। ले सुन। लेबे। हाँ। अउ पिरोसी ला लेबे। हाँ। ओ खिदी बिदी, खिदी बिदी ला लेबे। अई। ये तो अइसे बाजा बजाथे, जानो मानो, हैं? ओ आदिवासी के बजथे नहीं, बैगा ताल। हाँ। झाक लगुम, झाक लगुम, झाक लगुम, झाक लगुम, झाक लगुम। अरे, अइसे बाजा बजाओ, ताकि बर बिहाव में किसनहा बाजा। ए, बहुत अच्छा बने लगा। एला कथे भाई किसनहा बाजा बर बिहाव के। त ये बाजा वाले हे। अइसे जी? अउ वो वाले हे नहीं। का वाले? अइसे वाला। ओहो, डांसर। हाँ, हाँ। हे ना, हे, के झन लाना हे? त तीन पीस लाना हे। ए, डोकरा। हैं? का मछरी मूल गे जी, तीन पीस बोलत हे। का कहते हो? तीन झन। अच्छा, तीन झन। तीन झन। हाँ, लेकिन एक झन ट्राई देखा भाई। ट्राई? हाँ। चल दे। तोला शरम लगथे? बिन बाजा के नाचत हस देवरनीन सन। काय हो? बिन बाजा के नाचत हस देवरनीन सन। ले, ले, ले। बुढ़ा गे फेर एकर जलन पैदा नइ गिस। हाँ, मैं तोर बर काय जलन मरहूँ आमा खोइला। हाँ, अरे सेमी खोइला। हाँ, खड़होर के निकालबे त एक कटोरी निकलही तोर मांस। ये वो? जल्दी पूछ ना, काय करत हस? मैं पूछत हँव, ए बाजा वाले हो। कइसे जी? सबे रदाक लेके हाँ बताओ। काला बताओ? अरे लचकरी नो बाजा के। अइसे बोल ना, मतलब कतना म लगना हे? हाँ। रुपया गन के 50,000 लगही दाऊ। अरे दादा रे, मैं तुम्हला रुपया गन के देहूँ 25,000। हाँ, आन दे दाऊ, जान दे भाई। तोर से नइ बन पाय, तोर बस से बाहर। चल, ठीक हे। जा रद्दा ना। चलो। काय हो? बाजा नइ पटे। हट त हमला पटान दे। त? ते पटा डरबे वो? हव। वाह रे, वाह रे, तोर से पट जाही। कइसे गा बजनिया हो, लग जाव दई। हम तो लगबो चघात हन मंडइन, कहाँ के सुघर गोठियास हो। हाँ। लगबो के त लगे हन भाई बाजा गा। हाँ, लग जाव के धोखा। तोर ससुर एकदम कंजूस हे वो। कतेल कहिथस? वो डोकरा। अइनो हे दई हमर ससुर। अच्छा, तोर बूढ़ा ससुर होही? नहीं, हमर सियाने दई वो हे। तोर सियाने? हव। अरे दादा रे। सैया, सैया। काय देख के गे होबे मंडली? ठाड़ डोकरा बर। येला देख के, येला। अरे हमला का करना हे, छोड़। ले बता। त कतेक म लगहू? पाँच ला छोड़ाबे तोर से पटथे। 50,000 तो बोले हँव। हाँ, त पाँच अउ ले लव दई। वाह। हो गे, हो गे, हो गे। का हे, पाँच ले हम एक सेती देवत हन, ताकि पीही खाही अउ कस के कूद कूद के नाच नाच के बजाही। ए मंडली, हाँ। एडवांस डाल देते। हाँ, हाँ, लेन का होही, डाल देथँव मैं, ये मोबाइल में फोन पे कर देथँव। कर देन तब। हाँ, हाँ, हाँ। अरे चल, डोकरी जाय कई दिन बाद ना काटा। ठीक हे, लेकिन काली सुबह लाना हे रे भैया। काल तो आहूँ, फेर भी एडवांस डाल। आय? डाल तो। डाला था ना फोन पे, फोन पे वाला, फोन पे वाला। हाँ, ओ हो जइसे कि आजकल सब फोन चलाथे। ये वो लइका ह नइ दिखत हे, गजब बेर होगे, नइ आवत हे। अरे आजकल टेलर मन घूस खाथे, वो घूस। घूस खाथे? हाँ, कपड़ा नाम ले सिले ले दे, भाग पासे देवे सिलथे। हाँ। ओकरे सेती हरा टाइम होत हे।